बंधुगण आसंतु शुणिबा श्री शिवपुराणर त्रिपुरासुर वर प्राप्ति और तार उत्पात जोगु शिवंकर कर्तुक वध एही अध्यायटी। एही अध्यायटी को मु केतोटी भागरे संपूर्ण करने को चेष्टा करी। आसंतु शुणिबा। धाता सुतंकु पुछंती सर्व ऋषिगण निर्लेप निर्लिप्त जेउ भगवान रूपधारी हेले किंपा संसार मध्यर कुहंतु बुझाई देव तार समाचार। धाता सुत कहंती सुण ऋषिगण त्रिपुर नामरे थिला एक जातुधान 14 पुर किणिबा विचारी मनर ब्रह्मांकु सेबिला करी तप घोर। एक पादरे उभा 10 वर्ष हेला शीत जले 5 वर्ष पुणी कटिगला। दर्शन न देले जहूँ वेदवर पदस्थ 2 वृक्ष डाले ओहळे हे सत्वर। अग्नि जलाईण अध मुखरे झुलई अळ अजपा जपई बहु कष्ट पाई। उग्रताप देखी प्रवेशिले वेदवर बोइले रे जातुधान मागी घेन बर। त्रिपुर बोइला मुहि हेबी बलियार श्री विष्णु हारिबे युद्धे मोह संगर। नाम ख्यात होइब मोर त्रिभुवन त्रिपुर भेदी मारिले हेबी मुनिधन। अस्तु करी वेदवर गले निजपुर निजपुरे प्रवेशिला प्रतापी असुर। राक्षस सैन्य धरी घोर युद्ध कला मध्यपुर नृपतिंकु रणरे जिणिला। जिणिला पातालपुर सर्वनागगण निज अधीने रखिला सेही जातुधान। इंद्र संगते निजर वाहन चढ़िण जम नैऋत वैश्वानर गले जान। वरुण कुबेर जम आदि देवगण युद्धे बाहरिले निज आयुध घेनिण। बेनिबल भेटिण करिले लड़ाई ज्योति प्रभा करांतिक त्रिशूर असुर। बाबांक गद कर्ण पिंगलासुर एमानंकु देखि इंद्र वज्र धरी करे प्रहार रे असुर पलाइले डरे। जेबे देव अस्त्र प्रहारिले देवगण सकल त्रिपुर अंगे नभेद पुण। युद्धे परास्त होइले सर्वदेवगण समर छाड़िण कले पलायन। कालदंड असुरकु कालदंड देला आजि ठारु जम हेलु ताहाकु बोइला। विरूपाक्ष जे कुबेर अग्नि अग्निकेतु छागल मुद्गर देला करी हेतु। रश्मिकेतु राक्षसकु हुअतु भास्कर एक चक्र रथे बसी भ्रमिबु संसार। कालिय नाग जे सर्पेश्वर बोलाइला निजे देवराज इंद्र त्रिपुर होइला। काकक्षकु कहिला हुअतु डगर तिनी पुरर तुही देबु समाचार। शुक्र गुरुंकु डकाई त्रिपुर असुर आयते रखिला सेही स्वर्गपुर। देवगणे वनस्तरे फिंगिले जाई सनत कुमार कहंती ऋषिकु चाही। सकल देवगण एकत्र होइण क्षीर सिंधुकु सर्वे करिले गमन। सर्वदेवगण जोड़ हस्त होई करी स्तुति करंती प्रभु वैकुंठ बिहारी। त्रिपुरासुर मारिण स्वर्ग रक्षा कर हिनस्ता होइलु सर्वदेवकुल। देवंक विकल देखि जगत जीवन गरुड़े बसिण गले बिरचिले रण। सुदर्शन चक्र प्रहारिले नारायण अंगे न भेदिला हसुथाए जातुधान। तहु नारायण होई गले अंतर्धान क्षीर सिंधुरे पशिला जाई दैत्यराण। कल्प वृक्षकु तही करिला भजन नरही दैत तहु आसिला पलाई। स्वर्ग भुवन रे प्रवेश हेला जाई सकल देवता पितामह पासे गले देववरंकु सकल कथा जणाइले। नारायणंकु देखिण देवकु शासन कहंती हे प्रभु मोर अपराध क्षम। जुगे जुगे रक्षा करी तुम्भे देवगण ए घोर कष्टरु तांकु कर परित्राण। नारायण कहंती प्रभुकु शासन मुहि विनाश करिछि बहु जातुधान। सर्वदेव अस्त्रमान छड़ाई नेई स्वर्गपुर संपद भोगु अछि सेही। सचियादि पतिव्रता नागरी मानंकु
त्रिपुरासुर जे मते हरिला ताहांकु जमकाल दंड कुबेर पुष्पक जान वरुणଙ୍କ पास आयुधहीन मान चक्रधरी प्रहारिली त्रिपुर उपरे हरई दयित चक्र नभेदे अंगरे मुहि तेणु अंतर्धान होई बेदबर परवश हेली आसी छामुरे तुम्भर बेदबर कहती दोष क्षमा कर न विचार भल मंद देइछि एबर सर्वदेवगण तहु करिले गमन स्वर्गपुरे थाई विचारई जातु धान त्रिपुर रे अधीश्वर मुहिटी अटई जसवंत को जय करिबई मुहि एसन विचारी दैत्य करिला गमन जसवंतीपुर रे मिलिला जाइण ब्रह्मा नारायणंकर विचार देइण गोडान्ते पलाई गले सर्वदेवगण नारायण कहती आहे बेदबर दंडे रुह तुम्भे किपा पलायन कर भय पाई दैत गला बाहुडिण सकल देवतागण एकत्र होइण ब्रह्मा विष्णु सहिते पशिवे भवान सिद्धराध्य विद्याधर पयर चारण एकत्रित होई करी सर्वदेवगण कैलास पर्वतरे जाइण मिलिले पर्वतर शोभा देखी आनंदित हेले आकुଳରେ स्तुति उच्चारिले देवगण न शुणिले सदाशिव तापरे रहिण उपमन्युଙ୍କୁ भेटिले विष्णु बेदबर उपमन्यु न मिले ब्रह्माଙ୍କ पयर बेदबर कहती उपमन्यु शुण किपरि सदाशिव होइबे प्रसन्न उपमन्यु कहती शुण देवगण निर्लेप अटंती शंकर भगवान ताहांक नाम शुणिछि तांकु देखि नाही स्मृति आरंभिले सर्वदेवगण तहि बहुत स्तुति करिले तहि बेदबर जय जय महादेव जय प्रभु हर विश्वनाथ विश्वरक्षाकारी संकर्षण रक्षा कर देवगणे पशिलु शरण नमस्ते ब्रह्मस्वरूप हे भोला शंकर अकर्मा कर्मदाता भोला महेश्वर अनेक स्तुति करिले जहु देवगण स्वर्गपुरे थाई शिव कहिले वचन शून्यवाणी शुणिण कहती सुरगण आहे प्रभु आसीण दिय दर्शन ब्रह्मा बरे बलियार से त्रिपुरासुर सकल देवंकु स्वर्गु करिदेला दूर ईश्वर कहिले केन्हे मरिब असुर सेही कथा बुझाइण कुह बेदबर बेदबर कहती शुण मन देई मोर घर्मरु राक्षस जनमी अछई त्रिपुर घोटन्ते नाम देई मु त्रिपुर बोइली उग्र हेले मरिबु निजर उदाय पर्वते रहिला मानी मोहगिर घोर तपरे सेबिला मोहरी पयर ताहारी तपरे मुहि संतुष्ट होइली न मरिब एही कथा मागिला कसेही अंतर्दान हेलु अस्तु मुखरे मु कही स्वर्गमर्त्य पाताल जिणिछि असुर विष्णुक चक्र वक्र शरीरे ताहार जय जय रमापति जगत कारण त्रिपुर दयित मारी तार सुरगण मोपुरे प्रवेशी पुणी देइछि तडिण ब्रह्मा मुखरु शंकर शुणिए वचन विष्णु बेदबरंकु कहती सान शुणिली सकल कथा मानिला मो मन दुहे रुद्र मूर्ति मोर कर ध्यान जोगीगण न पाती जे रूपर दर्शन ध्यान रे छंती जहु से दुई ठाकुर रुद्र मूर्ति देखिले सदाशिवंकर अर्ध इंदु कपाल रे दिशई रुचिर कटी तटरे शोभुअछि व्याघ्रांबर रूप देखि रुद्रंकर सकले आनंद मुख दिशिला जेन्हे पूर्णमीर चांद सदाशिव कहती सर्वदेव शुण युद्ध करिबा पाई कर आयोजन एसन कहिण अंतर्धान हेले हर देवे सकल चली गले स्वर्गपुर वैकुंठे हरि स्वर्ग कले देवगण एठारु जहा घटिला शुणी मुन गण विष्णु पृथ्वी को एक चक्र जे करिल महारुद्र मूर्ति तहिरे स्थापिल चंद्र सूर्य चक्र पृथ्वी रथ जे होइला रथर पार्श्वे रहिले सर्वदिग पाले
ଶପଥ ଋଷି ଧ୍ରୁବ ଏକତ୍ର ହୋଇଲେ, ରଥ ଉପରେ ଚିରାଳ ରୂପରେ ରହିଲେ। ନାଗମାନେ ରଜୁ ହୋଇଲେ ତତ୍କାଳ, ଦିଗମାନେ ଟେରା ବାଡ଼ ହୋଇଲେ ରଥର। ଯୁଦ୍ଧର ସରଞ୍ଜାମ ସର୍ବ ସଜାଡ଼ିଣ, ସକଳେ ଯୁଦ୍ଧକ୍ଷେତ୍ରକୁ କରିଲେ ଗମନ। ବାଜିଲା ମୃଦଙ୍ଗ କଂସାଳ ବୀଣା ସ୍ୱନ, ନଭୁ ବୃଷ୍ଟି ହେଲା ସୁବର୍ଣ୍ଣର କୁସୁମ। କୋଟିଏ ଭାସ୍କର କିଣି ତେଜ ପ୍ରଭୁଙ୍କର, 10 ଗୋଟି କର ଦିଶଇ ସୁନ୍ଦର। କନ୍ଧରେ ଗଜ ଚର୍ମ ଦୋସଡ଼ା ଅଟଇ, ଅସ୍ଥିମାଳ ମାନ କଣ୍ଠରେ ଶୋଭଇ। ନୀଳକଣ୍ଠ ତ୍ରିନୟନ ରୂପ ଭୟଙ୍କର, ଜିହ୍ୱା ଲହ ଲହ ଗର୍ଜନ ଫୁତ୍କାର। ଦେବଗଣଙ୍କୁ କହନ୍ତି ତହିଁ ଯେ ଈଶାନ, ଏ ରୂପ ମୋହର ହେବ ତ୍ରିପୁର ନାଶନ। ନିଜେ ଧାତା ସାରଥି ସେହି ରଥରେ, ନିଶାଚର ବଧ ହେବ କ୍ଷଣକରେ। ଧନୁଶର ଧରି ହର ହୋଇଲେ ବାହାର, ଦେଖି ଦେବଗଣ ହେଲେ ଆନନ୍ଦ ଅପାର। ରୁଦ୍ରଧନୁରେ ଯହୁଁ ଯୋଚିଲା ଗୁଣ, ତ୍ରିପୁରାସୁର ଆସିଲା କ୍ରୋଧେ ଗରଜିଣ। ତ୍ରିପୁର କହଇ ଦେଖି ରୁଦ୍ର ଅବତାର, କହେ କେଉଁଠି କହ ତୋର ଘର। ଶକ୍ତି ଯେବେ ଅଛି ଆସି କର ତୁ ସମର, ନୋହିଲେ ପରାଣ ଘେନିବି ତୋହର। କହନ୍ତି ଈଶାନ ଶୁଣ ଆରେ ଜାତୁଧାନ, ମୋହର ହସ୍ତରେ ହେବ ତୋହର ମରଣ। ଶୁଣି ଦଇତ କହଇ ସୂର୍ଯ୍ୟ ନିଶାକର, ପବନ ନୈଋତ ବରୁଣ କୁବେର। ସମସ୍ତେ ହାରିଲେ ସଙ୍ଗରେ ମୋହର, ଶୁଣି ଦଇତ ବଚନ ହସିଲେ ଶଙ୍କର। ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ବରୁଣ ଅନଳ ନୁହଁଇ, ମୁଁ ତୋହର କାଳ ଯମ ମନେ ରଖ ତୁହି। ସଦାଶିବଙ୍କ ବଚନ ଶୁଣିଣ ତ୍ରିପୁର, କ୍ରୋଧରେ ପରଜ୍ୱଳି ଉଠିଲା ତତ୍କାଳ। ଧନୁରେ ଭରି ଦଇତ ତୀକ୍ଷ୍ଣ ଶର, ସଦାଶିବଙ୍କ ଉପରେ କରିଲା ପ୍ରହାର। ପୁନରପି ଦେଖି ଲକ୍ଷେକ ଶର, ରୁଦ୍ର ତେଜରେ ଜଳି ଗଲେ ଅସ୍ତ୍ରମାନ। ଜଳିବା ଦେଖି ଚକିତ ହେଲା ଜାତୁଧାନ, ତଦନ୍ତେ ବଜ୍ରଶର ମାରିଲା ଅସୁର। ବଜ୍ରବାଣ ନମଇ ଚିନି ଦେହବର, ଅତ୍ୟନ୍ତ କୋପ ହୋଇ ସେ ଅସୁର। ହସ୍ତରେ ଧରିଲା ସୁଦର୍ଶନ ତାର, ସୁଦର୍ଶନ ପ୍ରହାରିବା ଚିନ୍ତନ୍ତେ ଅସୁର। ଦୁର୍ବୃତ୍ତ ଅସୁର ରହ କ୍ଷଣ ହୁଏ ସ୍ଥିର, ତ୍ରିପୁର ବୋଇଲା ତୋର ପୁରିଲାଣି କାଳ। କହି କ୍ରୋଧରେ ଚକ୍ର କରିଲା ପ୍ରହାର, ଚକ୍ର ଅତି କ୍ରୋଧରେ କରିଲା ଗମନ। ସଦାଶିବ ରୂପ ଦେଖି କରିଲା ପ୍ରଣାମ, ଶୂନ୍ୟ ସୁଦର୍ଶନ ତହୁଁ ଗମନ କରଇ। ଶୂଳ ଧରିଣ ଦଇତ ପ୍ରହାରିଲା ଯାଇ, ଯେତେ ଆୟୁଧ ଅସୁର ପ୍ରହାର କରଇ। ରୁଦ୍ରଙ୍କ ତେଜେ ଶସ୍ତ୍ର ଯାଏ ଭସ୍ମ ହୋଇ, ଅଗ୍ନିଙ୍କର ମୁଦ୍ଗର କରିଲା ପ୍ରହାର। ସେ ମୁଦ୍ଗର ଅଗ୍ନିପାଶେ ମିଳିଲା ସତ୍ୱର, ସମସ୍ତ ଦେବ ଅସ୍ତ୍ର ପ୍ରହାର କରଇ। ଦେବଙ୍କ ପାଶେ ଅସ୍ତ୍ର ତାଙ୍କର ମିଳଇ, ସକଳ ଅସ୍ତ୍ର ବ୍ୟର୍ଥ ହେବାର ଦେଖିଣ। ଅସୁର ଅସ୍ତ୍ର ପ୍ରହାରିଲା ଦୈତ୍ୟରାଣ, 10 ଦିଗ ପୁରିଣ ପର୍ବତ ଆସଇ। ଅସୁର ଦଳ ଦଳ ଆସୁଛନ୍ତି ଧାଇଁ, ମହିଷ ଶାର୍ଦୂଳ ମର୍କଟ ବିରାଡ଼ି କୁକୁର। ଅବସରେ ପୁରିଲେ ଜନ୍ତୁ ଯେହେ ପ୍ରବଳ, ରୁଧିର ମାଂସ ଶୂନ୍ୟରୁ ବରଷା ହୁଅଇ। ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ପୃଥିରେ ଜଳ ବରଷଇ, ଆବର ଆସନ୍ତି ଫସି ନର ମୁଣ୍ଡମାନ। ମାୟା ଯୁଦ୍ଧ କଲା ତ୍ରିପୁର ଜାତୁଧାନ, କ୍ରୋଧେ ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ିଲେ ଦେବ ତ୍ରିଲୋଚନ। ଅସୁରର ସାରଥି ରଥ ସେ ତାଙ୍କର, ଆନନ୍ଦ ହୋଇଲେ ଦିଗ ଦିଶିଲା ଉଜ୍ଜ୍ୱଳ। ଅସୁରକୁ ତ୍ରିପୁରାରି କହନ୍ତି ବଚନ, ମୋର ହସ୍ତରେ ଯିବୁ ସପନ ସଦନ। ଅସୁରମାନେ ପୁଣି ଧନୁ ଟଙ୍କାରନ୍ତି, ଗୁଣ ଘୋଷରେ ତାଙ୍କ ପୁରିଲା ଧରିତ୍ରୀ। ସଦାଶିବ ଗୁଣ ଟଙ୍କାରନ୍ତି ବାର ବାର, ସେ ଗୁଣ ଘୋଷଣ ପୁଣି କମ୍ପେ ତିନିପୁର। ଦେବଙ୍କୁ ଅନାଇ ହର କହନ୍ତି ବଚନ, ତ୍ରିପୁର ଜୟ କରିବି ଜିଣି ଜାତୁଧାନ। ଶ୍ରୀଭୁଜରେ ଦିବ୍ୟ ଶର ଧରି ପଞ୍ଚାନନ, ବିଷ୍ଣୁ ଅଛନ୍ତି ଶର ରୂପକୁ ଧରିଣ। ନାଗାସ୍ତିକ ନାମ ସେହି ପାଶୁପତ ଶର, ତେଜ ହେତୁ ଚାହିଁବା ଅତ୍ୟନ୍ତ କଠୋର। ଏସନ ବାଣଙ୍କୁ ଧରି କହନ୍ତି ଈଶାନ, ଭୂର୍ଭୁବଃ ସ୍ୱଃ ସ୍ନକର ତ୍ରିଭୁବନ। ସେ ଶର ପ୍ରହାରନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଯେ ଶଙ୍କର, ଆକାଶ ଘୋଟିଗଲା ସେହି ବ୍ରହ୍ମଶର। ଆକାଶ ମାର୍ଗରୁ ସେହି ଖସିଣ ଆସିଲା, ତ୍ରିପୁରାସୁର ମୁଣ୍ଡ କାଟି ପକାଇଲା।
त्रिपुर जलन्ते घृत अमृत धरिण शांत हेला पृथ्वी ब्रह्मा करिले हे सिंचन त्रिपुर मरन्ते देवे आनंदित मन सर्वदेवे प्रवेशिले जहि त्रिलोचन गिरी प्राय पड़िअछि असुर शरीर देखि ता उपरे उठिले देवहर ध्रिमि ध्रिमि डम्बरू सेहि बजाइले से सब परे तांडव नृत्य प्रभु कले देवता माने निजर घेनी वाद्यमान बजाइले हर तहि करिले हे नर्तन अयुत बरस तहि गलाटी वितीर्ण नृत्य करुअछन्ति देव पंचानन इंद्रादि देवगण ब्रह्मा पासे गले नृत्य बंद करिबाकु विचार करिले